अरे ए मोमबत्ती देवर, अरे काहे भिखारी बन गइलो? ई कहिया से भीख मांगे लगलो? अरे का कही ढिबारी भौजी, एगो माल पटैले रहनी, ओकरे ई चक्कर में भिखारी हो गईनी रे दादा। जबले पैसवा रहे तबले लुटले खैले, आज छोड़ के जाती रे दादा। अब लागता दूसर उपाय लगाए के पड़ी भीख मांगे खातिर रे दादा। ऐसे ना दे केहू भीख। केहू दानी होखे हमर भैया हो, केहू दानी होखे हमर भैया हो, दे दा एगो रुपैया, करे के बाटे मलिया के विदैया हो, दे दा एगो रुपैया। घरवा दुआर बेचनी, बेच देनी गाड़ी, माल के चक्कर में भैया बहिनी भिखारी। घरवा दुआर बेचनी, बेच देनी गाड़ी, माल के चक्कर में भैया बहिनी भिखारी। लौके न दूसरे कोनो रहिया हो, लौके न दूसरे कोनो रहिया हो, दे दा एगो रुपैया, करे के बाट मलिया के विदैया हो, दे दा एगो रुपैया, करे के बाट मलिया के विदैया हो, दे दा एगो रुपैया। ए भैया लोग, तानो लोग चैनल सब्सक्राइब कोई के हमरा के भीख दे दिया ए दा।